दू गो आदमी शराब के नशा में धुत होके रेल के पटरी के बीचों बीच जात रहले। पहला आदमी, हे भगवान, हम इतना सीढ़ियाँ पहले कभी नहीं चढ़ल। दूसरा आदमी, अरे सीढ़ियाँ तो ठीक बा, लेकिन हम तो इस सोच के हैरान बानी कि हाथ पकड़े वाला ये रेलिंग इतना नीचे काहे लागल बा। सत्तू के मेहरारू, सुनी जी, रात रउआ हमरा के नींद में गाली देत रहनी ह। सत्तू, ओए ना सोनिए, ई तहार गलतफहमी ह। बीवी, का ई हमार गलतफहमी ह? सत्तू, हाँ इहे कि हम नींद में रहनी ह। नो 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 नो। एक महिला साढ़ के घी चुपड़ के रोटी खियावत रहली। वहाँ खड़ा एक सज्जन आदमी बड़ा आश्चर्यचकित भइलन कि ई महिला साढ़ के गाय समझ के रोटी खिलावतारी। सज्जन व्यक्ति, बहन जी, ई साढ़ ह, गाय ना, आप एकरा के रोटी खिलावतानी, लेकिन ई रोज गांव के 3-4 आदमी के सिंह मार के हड्डी तोड़ देला। महिला, भाई साहब, हमरा पता बा कि साढ़ ह, हमार पति हड्डी के डॉक्टर बानी, उनकर हॉस्पिटल यही साढ़ के कारण चलेला। पति विस्की के एक पैक बना के अपना पत्नी के देहले कि ल ई चख ल। पत्नी विस्की चखली, फिर कहली, छी छी, कितना कड़वा बा। पति, तू का सोचेलू कि हम अयासी करेनी रोज? जहर के घुट पिएनी, जहर के।